नाम इन्ना बचोत अयंग जिया कलपारी, है मला? हाँ। टीप रई दोय और ईद रई अयंग जिया कलपारी। कलपारी। कलपारी मने अख़दर की बलदर ने? कलपारी मने मतलब बेवफा आलर नीर करदर। मतलब सोचा सोचा पूरा कुहरानर की मला, हाँ, चीखनर की मला। आदिम मंजा केरा कलपारी। कलपारी। है कि मला? तो अयंग जिया कलपारी कानी मतलब रई ईद भी घोखा घोखा मतलब चीखी। हाँ। ने बेवफा मतलब घोखा घोखा चीखनर की चीखनर? एन्दरा घोखा घोखा चीखनर? हैं? हाँ, तो इसन भी अयंग जिया कलपारी, इदी के जिया भी कलपारी, अब एन्देर के कलपारी अदिन नाम अख़ोत, है मला? हाँ सर। तो कलपारना की मेन रीजन ईद रई कि अयंग जिया एन्देर के कलपारी, तो अयंग मतलब कहने की इसन मतलब ईद रई का नम्है भाखा गुट्ठी अमरा लगी, नम्है अयंग कत्था बुड़ारा लगी, है मला? औंगे इसन अयंग जिया कलपारी, अदिन कहने की मतलब रई। अयंग मतलब होरमर अख़ालदर कि मा अख़ालदर? हाँ सर। अयंग मतलब यहाँ कोई ऐसा है जो एकदम एको नहीं बुझता है कुड़ुख? सब थोड़ा थोड़ा बुझता है कि नहीं? बुझता है ना? तुम बुझता है कि नहीं? हाँ, तुम? यस। चलो ठीक है, सब थोड़ा थोड़ा बुझता है तो बढ़िया बात है। तो अयंग जिया कलपारी, तो अयंग जिया एन्देर के कलपारी अदिन नाम एरोत, हाँ? इदिन टूड़चका रअदस सैखी डॉक्टर बिरसो टूड़चका रअदस, है मला? और ईस हकदस हेहल राँची। ईस एस्ता हकदस? हेहल राँची। हेहल राँची ता हकदस, है मला? गुचा नाम बचदत और एरना की चिहुट नन्दत का इसन ईद एन्देर बई। हाँ। है मला? एरा इसन ओंगोन पूरा नाम बचोत, फिर उसके बाद एन तिखड़ा तिखड़ा तेंगोन, हाँ? चले एरा इसन। इन्नेलन्ता जुन्नी जोखारिन। इन्नेलन्ता जोखारिन। एरा एरा जिया कलपारी। एरा एरा जिया कलपारी। आर पैरी दिरी ती चोनर। आर पैरी दिरी ती चोनर। नास्ता नन्नर अरा। नास्ता नन्नर अरा। ठाठ बाट ती। ठाठ बाट ती। किचरी अत्तर की। किचरी अत्तर की। रोड तरा उरुखनर। रोड तरा उरुखनर। लोहाड़ी मनी कीड़ा लग्गी। लोहाड़ी मनी कीड़ा लग्गी। एड़पा किर्रनर। एड़पा किर्रनर। कोहाँ साहेबर लेखा ओना गे मंडी नेनर। कोहाँ साहेबर लेखा ओना गे मंडी मेनर। अदिन एरा एरा जिया कलपारई। अदिन एरा एरा जिया कलपारई। खुड़ती बीरी मंडी ओंडका खोखा। खुड़ती बीरी मंडी ओंडका खोखा। लंडियर लेखा उल्ला नू बेडरनर। लंडियर लेखा उल्ला नू बेडरियर। बुझारी आरिन ने हूँ एन्देर बआ पोल्लनर। बुझारी आरिन नेर एन्देर बआ पोल्लनर। तंग्है मन नू एड़पा ती उरुखनर। तंग्है मन नू एड़पा ती उरुखनर। तंग्है मन ती दिम एड़पा किर्रनर। तंग्है मन ती दिम एड़पा किर्रनर। अदिन एरा एरा जिया कलपारई। अदिन एरा एरा जिया कलपारई। मतलब इसन एरा अयंग एन्ने बआ लगे, है कि मला? अयंग एन्ने बआ लगे का आरिन एरा एरा जिया कलपारई। अरे एन्ने कालोर बरओर बिना कहे पूछे त अदिन एरा एरा जिया मा कलपारो। तो अदिनुम एरा एरा बआ लगे जिया कलपारई। फिर आगे एरा इसन। पैरी ती पुतबारी नलख हूँ मल नन्नर। पैरी ती पुतबारी नलख हूँ मल नन्नर। सड़क कोहाँ हेद्दे उक्कर पेल्लो एरनर। सड़क कोहाँ। सड़क कोड़ा हेद्दे ओक्कर पेल्लो एरनर। सड़क कोहाँ हेद्दे ओक्कर पेल्लो एरनर। अयंग बंग बरजानर लूर धरआ बानर। अयंग बंग बरजानर लूर धरआ बानर। आ कत्था दव मल लग्गी औंगे आरिन पसआ कानर। आ कत्था दव मल लग्गी औंगे आरिन पसआ कानर। मलदव कत्थन सेब्बम जिया नू उइनर। मलदव कत्था सेब्बम जिया नू उइनर। अदिन एरा एरा जिया कलपारई। अदिन एरा एरा जिया कलपारई। नलख गा मल नन्नर नन्नर। नलख गा मल नन्नर नन्नर। लूर कुड़िया तरा हूँ मल कानर। लूर कुड़िया तरा हूँ मल कानर। उल्ला माखा इतरा अतरा कुद्दनर बेचनर। उल्ला माखा इतरा अतरा कुद्दनर बेचनर। कीड़ा लग्गी होले दव दव एम्बा अमखी बेद्दनर। कीड़ा लग्गी होले दव दव एम्बा अमखी बेद्दनर। अत्ता गे साहबर लेखा दव दव किचरी नेनर। अत्ता गे साहबर लेखा दव दव किचरी नेनर। अदिन एरा एरा जिया कलपारई। अदिन एरा एरा जिया कलपारई। तो एरा लवा आयो गही जिया, अयंग गही जिया, एन्देर गे कलपारई, है मला? नम्है अयंग बंग होरमर नम्है भलाई चानर, चानर कि मा चानर? नेखय दे अयंग बंग चानर, निम्है भलाई मा चानर? एन्ने रअनर नेखय दिम? निम्है निकिम अयंग बंग रअनर, जेक निम्है भलाई मा चानर। पंकज, निंग्है आयो एन्ने रई? हैं? मतलब, नम्है अयंग बंगर होरमर ख़द्दर गही भलाई चानर, है मला? हाँ सर। यहाँ तक कि मास्टर भी, है मा? आगे रई इसन। आगे रई इसन, बुजुर्गर बानर बाबू मेना एंग्है बानन। बुजुर्गर बानर बाबू एंग्है मेनन। जिया नू अजगुड़ चाड़ रई अदिन घोखना। जिया नू अजगुड़ चाड़ रई अदिन घोखनर। अक्कुन जिया नू घोखार की मल उइयोर। अक्कुन जिया की घोखार की मल उइयोर। ख़ोख़ा नू पछतारआ पछतारआ चीख़ोय। ख़ोख़ा नू पछतारआ पछतारआ चीख़ोय। बओय मानिम एन आलर मझी मलदव नंजकन। बओय मानिम एन आलर मझी मलदव नंजकन। अदिन एरा एरा जिया कलपारई। अदिन एरा एरा जिया कलपारई। उल्ला माख़ा झरा अरखी ओन्नर। उल्ला माख़ा झरा अरखी ओन्नर। रोड तरा उरखनर अरा रोड मास्टरी नन्नर। रोड तरा उरखनर अरा रोड मास्टरी नन्नर। टरक बाँस अरा आलर ती ढिबा उज्जनर। टरक बाँस अरा आलर ती ढिबा उज्जनर। अदिन ओन्द गुसन ओक्कर की बराबरी खटनर। अदिन ओन्द गुसन ओक्कर की बराबरी खटनर। खटरना नू जुक्की मनी होले पसा पसी नखरनर। नू जुक्की मनी होले पसा पसी मन्नर। खटरना नू जुक्की मनी होले पसा पसी मन्नर। खटरना नू जुक्की मनी तो पसा पसा मन्नर। अदिन एरा एरा जिया कलपारई। अदिन एरा एरा जिया कलपारई। सर, रोड मास्टरी मनी सर? हैं? रोड मास्टर। मास्टरी। हाँ, तो कहने का मतलब रे, रोड भी ट्रैफिक पुलिस। दादागिरी नन्नर, मास्टरी मला, असन कालर की रोड नू दादागिरी नन्नर, है कि मला? ट्रैफिक पुलिस है। हाँ, एकसन रई रोड मास्टरी, एरा का, एरा कदन एन। एका तरा रई? सर, ई सर। ओ इदा, हाँ, एरा। एरा इसन, उल्ला माख़ा झरा अरखी ओन्नर, are road तरा उरखर अरा रोड मास्टरी नन्नर। कहने का मतलब रई मला, दादागिरी नन्नर के, ई रोड से चलेगा, चलो 10 रुपये निकालो, तब पार होने देंगे। फिर ओन गुसन ओक्का के अथी खटना। हाँ, फिर ओन गुसन आलर की खटनर और कम ज्यादा मनी होले पसा पसी मनर अपने अरे, आलर है मला? मल चिनर तो पसा पसा होनर। हाँ, पसा पसा होनर, इदिन बाचकर मा। तो एरा एरकदर की अयंग जिया एन्देर गे कलपारई, अक्कुन ता ख़द्दरिन एरा, नेकन भी पसा पसा नाम सुधरा मा सकदत। लवा लवा सुधरा सकदत? अक्कुन ता ख़द्दरिन तंग्यो तम्बर एकट्टी लवनर होले अबड़र दिम सरा एन्दरा उठवानर अदी करे लवनर पसना चिनर तंग्है तम्बर, है मला? तो तंग्यो तम्बर निकिम लवर आजकल ता हनी ख़द्दरिन? मला। मा लवनर आजकल तारिन, है मला? तो औंगे भी का अयंगर एन्देर ननोर, अयंगर खाली बआ सकनर, बआ सकनर कि मा बआ सकनर? फिर उसके बाद नंदय मा नंदय अद निंग्है मइय्याँ रअत रई, एकर एन तो अदिन नंजकन चिचकन। आ तो आप नंजे चताब जब के नन्नर चाहे, मला? अक्कुन निमन टूड़ा बचा के तैया लगनर, 10th class बचोर, फिर 11th class बचोर, फिर 12th class बचोर, उसके बाद निमा गे भी जे ढिबा ख़क्खरआ लगी मला, पढ़ा गे, आ ढिबा मा ख़क्खरो, फिर बओर के अपने से नीन टूड़दय बचदय कमआ के होले नीन टूड़ा बचा, मकले अम्बा बचा, एंगा गे एन्दरा हूँ मल्ला। है मला? नना ओने होले उज्जोय, नना ओना पोल्ले होले खेओय, और काले, एंगा लेले थोड़ी काले का। हैं? है मला? एन्ने बओर निंग्है आयो बगर। आगे रई इसन, एन अक्कुन इदिन ओन्टा ओन्टा बचा बचा अक्कुन समझादन मा बढ़िया से एरा। अयंग जिया कलपारई, अब एरा एकासे कलपारई अदिन। फिर आगे रई इसन, इन्नेलन्ता जुन्नी जोंख़ारिन एरा एरा जिया कलपारई, अक्कुन मेना खाली। आर पैरी दिरी ती चोनर नाश्ता नन्नर अरा ठाठ बाट ती किचरी अत्तर की रोड तरा उरखनर। लोहाड़ी मनी कीड़ा लग्गी एड़पा किरनर, कोहाँ सहेबर लेखा ओना गे मंडी नेनर, अदिन एरा एरा जिया कलपारई। जैसी बात रई, अक्कुन नीम इसन टूड़ा बचा बरचकदर से ले, लेकिन जब एड़पा तरा नीम कालोर ले एरोर निम्है दादा बगारिन अबड़ार एन्देर ननोर, पैरी चोर एकदम ठसक से 8-9 बजे हंदरार की, आ बढ़िया से एमरोर खजरोर दा की एकदम बढ़िया से एकदम बेल्ट गुट्ठी, चश्मा गुट्ठी लगा के, और मोटरसाइकिल गुट्ठी धरार की एकदम चिल कानर, है मा? और जब कीड़ा लग्गी, अउले फिर एकदम एड़पा बरनर, और बअनर की रे अमख़ी बढ़िया मा बचकी रई, तो मंडी बढ़िया मा बचकी रई, एकासे बिद्दर नी। बअनर की मा बअनर? और चटनी कमार की चा, एन्ने बअर की ना, जैसे कि एम अरजा के ओन्दरका रअदम एड़पा नू, है कि मला? तो अदिन एरा एरा अयंग बई, एम्है जिया कलपारी, एम एन्देर नन्ना सकदम, एन्ने बई। चला आगे एरा, इसन एरा, खुड़ती बीरी मंडी ओंडका ख़ोख़ा, फिर खुड़ती बीरी मने जब हन्नी शाम खेवा, शाम खेवा, मंडी ओंडका ख़ोख़ा, लंडियर लेखा उल्ला नू बेडरनर, और लंडियर लेखा मतलब झट के कालर की उल्ला नू बेडर मने भितरे बेडरनर कानर, है मला? बुझारी आरिन ने हूँ एन्देर बआ पोलनर, और ऐसा लगी कि आरिन ने एन्देर बआ ओंगोर, है मला? मंडी ओन्नर दा की एकदम उल्ला कोरार की बेडरनर कानर, और ने आरिन एन्देर बआ ओंगोर। फिर जदी तंग्है मन नू एड़पा ती उरुखनर, और तंग्है मन लग्गी होले एड़पा ती उरुखनर, तंग्है मन ती दिम एड़पा किर्रनर, और तमा गे मन लग्गी होले एड़पा नू रातनर, और फिर मल मन लग्गी होले एड़पा ती बाहरी चिल कानर, है कि मला? मतलब अपना हिसाब से। अदिन एरा एरा जिया कलपारी। अरे अक्कुन ता कुक्को कुकेर, मतलब कुकेर मला, लेकिन कुक्कोर एन्ने मनन्नर। जब मन मंजा एड़पा बरचर, और जब मन मंजा एड़पा ती एसकान बेंजा डेगा चिल केरर। चिल केरर कि मला? और 12, 1 बजे, 10 बजे माखा बरअर चत्ता तले नलर की बरचर, फिर एड़पा बरचर, फिर अबड़र बेडरोर, और तंग्है तम्बर मेनो चोर की एन्देर केरकाचकय बाबू, इबगे लेट एकासे बरआ हेलरकदय, तो तंग्है तम्बर मइय्याँ दिम फायर मनोर कालोर। एन्दराम केरकाचकन, तब निंगा एन्देर लेना देना रई, एन्देर जरूरत रई, है मला? तो ईद मलदव कत्था कि अदिनुम एरा एरा टूड़ुस टूड़चकादस। एरा जितना भी लेखक गुट्ठी रअदर ना मला, अबड़ा होरमर, मतलब, होरमर जे रियलिटी एरनर मला, जे रियलिटी एरनर अदिनुम तेंगनर, समझ बरचा? जे रियलिटी एरनर अदिनुम टूड़नर अबड़ा तम्है लेख नू भी, है मा? एकासे का भीमराव अम्बेडकर भी टूड़का रअदस। हाँ, एकासे भीमराव अम्बेडकर भी टूड़चका रअदस अदिनुम। और रियलिटी एरा, जितना दुखे जिंदगी नू नीम ख़क्खोर, उतना मजबूत बनते बनोर। समझ बरचा? हाँ सर। जितना आसान आसान से निंगा हुरमी चीज ख़क्खरो कालो, उतना नीम मजबूत मा बने। जिंदगी नू जितना दुखे बरो, उतना मजबूत मनते बने। इसीलिए बअदन कि जे भी दुख बरी, अदी करी निमा गे टेंशन होना मल्ला और चीखना मल्ला। चीखका ते का दुख निंग्है चिल कालो? मला सर। मा कालो, अदी गे इलाज बिदना रई, अदिन हँसी खुशी खतम नन्ना रई, है कि मला? हाँ सर। हाँ, आगे रई इसन। और जिंदगिन खतम नन्ते कानर, मतलब बढ़िया उज्जते कानर, है कि मला? ईरकर की मा एरकर की डॉक्टर भीमराव अम्बेडकर की तंग्है ख़ई केच्चा केरा। तो ठीक रई, जियार मंजा केरा, बाकी आस चीखियस, चीखियस कि मा चीखियस, लेकिन फिर दूसरा बेंजस केरस, है कि मला? मतलब एरा, अदिनुम याद नना खूब चीखना ते एन्दराम फायदा रई का? देखो, जो ऐदे आने वाला जिंदगी में जो बुरा होता है उसको याद मत करो, जो अच्छा होता है उसको याद कर करके खुश रहो, है कि नहीं? चले आगे रई इसन। आगे रई इसन मुन्दभारे, पैरी ती पुतबारी नलख हूँ मल नन्नर, फिर बाचकी रई, पैरी ती पुतबारी नलख हूँ मल नन्नर, सड़क कोड़ा हेद्दे ओक्कर पेल्लो एरनर। और एन्ने भी मानी लउवा लमटा आलर गही सड़क किनारे ओक्कर की पेल्लो एरनर। किचरी अत्ता के। हाँ, दव दव किचरी अत्ता के बढ़िया से पूरा अत्ता तरे बरआ लगी, चला बरआ लगी हो। एकदम पूरा चश्मा गुट्ठी लगवार के। और पता रई, सिगरेट गुट्ठी मानोर अबड़र भी जान से बरआ लगी हो, दगा सिगरेट हो और एकदम इन्नो ना फुकाच तर, एट सर अत्ता पार बना हर के। ठीक मला? और जान से खाली है तो। मला? जान से खाली है तो। बोला हम मानोर अन्नु भी सरर। है मला? तो एन्ने एन्ने आजकल हीरो वाला रअनर, है मला? तो जान से खाली हडिन रअनर। अने पूरा कालर की सड़क किनारे ओक्कनर। लेकिन अक्कुन नम्है कुँड़ुख़र बहुत सारा सुधार केरर, अक्कुन एन्ने मा नन्नर, लेकिन बस खाली गड़बड़ इदिम रई कि झरा अरखी ओन्नर और मस्त रअनर अपना, मा दुनियादारी से कोई लेना देना नहीं, एन्ने अक्कुन नन्नर बग्गे। एरा इसन, अयंग बंग बरजानर लूर धरआ बानर, और अयंग बंग बरजानर अबड़ारिन बानर कि लूर धरआ बाबू, एम मार होले नीम एकासे नने ओने, है मला, एन्ने बअर की बरजानर। एंगा ई लेखा ही बरी, हाँ, भाई। फिर एरा फिर, आ कत्था दव मल लग्गी, औंगे आरिन पसआ कानर। अरे दा आयो गे बानर कि लूर धरआ बाबू, तो अबड़र बानर कि नीन एंगन सिखवे, एन्ने बअर की तंग्है आयो बाबारिन लवना स्टार्ट नना चिनर, हमा? हाँ सर। अन्ने बअर की आगे रई इसन। मलदव कत्थन सेब्बम जिया नू उइनर, अदिन एरा एरा जिया कलपारी। और एक बार भाषा चिच्चर कि मला कि बाबू लूर गुट्ठी धरा, अब इदिन अबड़र एकदम गोसारोर कलोर, और जिया नू उइकारोर, और उइकारोर, और अबड़र एन्दर बार बार अबड़न तंग्है तम्बन एन्ने बाबा लवा पसा चितारोर, केबा चितारोर, हमा? और झरा अरखी ओन्नर अबड़र की दिमाग थोड़ी चल रई बग्गे, चल रई अबड़र की दिमाग? मला सर। हैं? झरा अरखी ओन्नर अबड़र आ बग्गे मा सोचा ओन्नर। निमा गे पता रई, एन्ने मन तिंका भी रहचकन कि झरा अरखी ओन्नर देखी अबड़र तम्है सोचना की क्षमता रई, अदिन एन्देर नन्ना चिनर? काम नन्ना चिनर। सोचना की क्षमता काम नन्ना संगे संगे तम्है जिनगी की उज्जना की भी, मतलब 15 से 20 साल कम नन्ना चिनर। भले आद अक्कुन एरर की पता मा चलरई, लेकिन धीरे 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 औंगे निमन एग्जांपल भी तिंकर रहचकन कि नीम बग्गे एरोर का आजी गर अक्कुन जता जिंदम रअनर और आजा गर टपकरर केरर। अदिक मेन रीजन एन्दरा रई कि आजी गर झरा अरखी मल ओना लगियर और आजा गर सरा हम तो जेंट्स हैं बाबा, डेली डेली थक जाते हैं बाबा, एक एक गिलास एक एक पैंटी लवा लगियर और खैनी गुट्ठी मोखा लगियर। औंगे अबड़र गे एन्देर मंजा केरा, आजी गही ते 5-10 साल पहले वास टपकरस केरस, अब अक्कुन जता बछरकी रई। बछरकी रई, बछरकी रई। तो आदिम रीजन रई, और बानर, अरे दारू और हांड़ी पीने से क्या होता है? क्या होता है, नहीं होता है, तुम देखेगा बढ़िया से तब ना, साइंटिफिक रीजन देखेगा तब ना। तो नेका नेका निम्है जिंदगी की 15 से 20 साल घटवाना रई, अबड़र बिंदास झरा हड़िया ओनके। तब एरके कि देवनंद सर अक्कुन जता डंडा ठेकते एन्ने एन्ने एकते रअदस, और पंकजस झरा हड़िया ओना के टपकरस। ठीक बोला? हाँ, हैं? पंकज। फिर पता चलरओ कि देवनंद सर ठेकते रअदस, राजू सतरा टपकरस केरस। हैं? बेटा, ठीक रई, निम्है तेंग्है मान के चलो 10 साल में आगे रई। हाँ। लेकिन जब नीम एकटी कोहाँ पर झरा हड़िया ओनोर तो आ 10 साल में तो नीम खतम ननोर चोर भाई। तो एंगा तो पहले खियोर कलोर फिर। तो राजू बछरका रअना रई, समझ बरचा? हैं? नहीं तो कालो ने कालो ठेकते राजूस गे एड़पा। अब कि सर राजूस एकतर रअदस, मैं इरादस के मला राजू, हने मला आस तो पिछले साल दिम चइल केरस। हैं? तो भाई, एन झरा हड़िया मल ननोन तो अबगे तो जिंदा हो, मगर नीम झरा हड़िया तो चिलकालो। औंगे झरा हड़िया मल नन्ना चाहिए। तमकू भी मोखनर देखी बानर मला कि तमकू कुछ नहीं करता है, तमकू खाने से कुछ नहीं, तमकू दिसन बरई और तमकू डायरेक्ट इस्ते कुना इसन दिमाग नू असर ननी, समझ बरचा? बॉडी तर मला तो दिमागन कमजोर ननी डायरेक्ट तमकू। अकर केरकर? तो इदिन अख़ना रई। और जब सिगरेट ओन्नर, आ धुआँ ती कालर की इसन कलेजन खतम ननी आद। फिर उसके बाद झरा ओन्नर, झरा ती पूरा बॉडी नू कालर की इतरा हनी ननी। लेकिन तमकू तो और खतरनाक चीज है कि, लेकिन तमकुन बहुत सिंपल आल सुने। अरे खाली खैनी खाता है, दारू नहीं पीता है। अरे तो खैनी खाता है, वो जा कहाँ रहा है, है कि नहीं? तो ये सब मैंने इसीलिए ये सब चीज ते निमा गे एकदम गिच्छा रअना रई, है बोला? तो आगे रई इसन मेना। फिर इसन रई, नलख गा मल नन्नर नन्नर, लूर कुड़िया तरा हूँ मल कानर। और जैसी बात रई, अबड़र नलख गुट्ठी भी एन्दरा हूँ मल नन्नर, और लूर कुड़िया हूँ मल कानर। लूर कुड़िया कालोर, लूर बुद्धि सिखरआ, तभी ना अख़ोर, तो लूर कुड़िया हूँ मल कानर। फिर उल्ला माख़ा इतरा अतरा कुद्दनर बेचनर, और उल्ला माख़ा इतरा अतरा एन्दरा नन्नर, कुद्दनर बेचनर। कभी मैच बेचा, कभी गेंदा बेचा, तो कभी क्रिकेट बेचा, तो कभी ताश बेचा, तो कभी एन्दरा बेचा, है कि मला? ई सब बेचनर, खूब बेचनर। आगे रई इसन, कीड़ा लग्गी होले दव दव एम्बा अमख़ी बेद्दनर, और कीड़ा लग्गी होले एड़पा बरअर की बअनर की दव दव अमख़ी चा, कहाँ ईद बढ़िया अमख़ी मल्ला, अन्ने एन्ने लंदर फंदर बअनर। बअनर, बअनर। कि कलर की मछली अथी धर। हाँ, फिर आगे रई इसन, फिर इसन रई, अत्ता गे साहेबर लेखा दव दव किचरी नेनर, और अत्ता गे साहेबर लेखा दव दव किचरी नेनर, बअनर का आयो, एंगा गे जींस एन्दना रई, और अभी जींस एंगा सरा 2000 के रहना चाहिए, ब्रांडेड। और ओन्टे जूता। और एंगा जूता एन्दना रई, जूता भी सरा 2000 की ब्रांडेड रहना चाहिए, झूला भी है ब्रांडेड रहना चाहिए। अरे ब्रांडेड, ब्रांडेड ऐसे एन्ने मनो कालो। अरे आयो गुसन नेचका ते एन्दरा फायदा, मनी एन्दरा फायदा। मला। तो और इदिनुम एरा, अदिन एरा एरा जिया कलपारी। अरे जैसी बात रई, एन निमन ओन्टा एग्जांपल तिंकर रहचकन कि मा तिंकर रहचकन? फिर एक बार तिंगदन एरा। ओन्टा हद्दस रहचस, हाँ। इदे निम्है कोहाँ जिसन ममा। आ हद्दस गे एन्दरा चाहिए रहचा, जब पुन्ना पुन्ना एप्पल गही फोन उरखकी रहचा, मा? हाँ, सर। एप्पल गही मोबाइल उरखकी रहचा, तो तंग्है बेटवास एन्दरा बाचस पता रई, तंग्है आयोन, तंग्है आयो एन्नेम खाली सब्जी बिसा काला लिया, तंग्है बस खेती बारी नना लिया। तो तंग्है एन्दरा बाचस कि आयो, एंगा गे एप्पल गही फोन चाहिए। अगर एप्पल गही फोन एंगा गे मा चितोय, होले एन मंडे अमख़ी एन्दरा भी मा ओनोन और एन खेओन कालोन। एन्ने बाचस दकी आस, एक दिन मंडे अमख़ी एन्दरा मा ओंडस, दू दिन मंडे अमख़ी एन्दरा मा ओंडस, तीन दिन मंडे अमख़ी एन्दरा मा, अम्मु गुट्ठी एन्दरा मा। बालदस कि एंगा जब तक ले एप्पल गही मोबाइल मा चितोय, तब तक ले एन मंडे ओनोन, ना अम्मु ओनोन, ना एन्दरा, एन खेओन कालोन। तो का माँ बाप का सबसे दुलारा, सबसे बढ़िया कौन रहता है? अपना बेटा ही ना रहता है। अब बोलता है कि अगर हम अपना बेटा को ही नहीं जिंदा रख पाए, तो मेरा जीने का क्या फायदा? हाँ। माँ बाप अपना बेटा को ही ना देख देख के जिंदा रहता है। तो फिर आद एन्देर नंजा, तंग्है हुरमी खल उखड़िन, फिर उसके बाद सब्जी गुट्ठी, फिर तंग्है जे बेंजा मनी होले मा चिअना थोड़ा हनी सोना चांदी गुट्ठी, अबड़ा हुरमिन बिसा बिसर की, फिर तंग्है बेटवास गे 1.5 लाख गही, 1.5 लाख गही एन्देर नन्ताचा आद, फोन चिताचा, आईफोन चिताचा। और आस आईफोन करे एन्देर ननोस पाकिन पता रई, खाली फ्री फायर बेचा गे, आईफोन चाहिए रहचा आस गे। ए सर, फ्री फायर बेचा गे तो 7000 के मोबाइल तो, तो फ्री फायर गेम बेचा गे खाली आस गे एप्पल फोन चाहिए रहचा। हने एंगा लगी साला ऐसे ऐसे बेटा को जिंदा करके का है, उसका टोटा दबा के साला मरा दो उसको साला ऐसे। तो जिंदा रह के का करेगा? मेरा और अथी करेगा तो, है कि नहीं? तो अन्ने अन्ने बेटा एरा दिमाग मा रहत रई, समझ नू बरचा? दिमाग मा रहत रई, औंगे एन ई वीडियो तो वायरल मंजा केरकी चा, समझ नू बरचा? वायरल मंजा केरकी चा मीडिया नू, तो एम ईरकन देखे, एन एरा के बअदन कि साला ऐसे ऐसे बेटा को तो रखबे मत करो साला, मार दो साला, ऐसे खतम हो जाएगा साला, धरती की बोझ का। अब तंग्है बबर सोचा करा, जमीन जगह जेवर तेवर हुरमी नंजर की चींखा चींखा तंग्है बबा चीताचा। सोचा कला, चींखा चींखा चीताचा, अब मेरा बेटा ही जिंदा नहीं रहेगा तो ये दुनिया में हम रह के क्या करेंगे? अगर मेरा बेटा को पसंद है तो। और हम बोलते हैं, कोई भी बेटा है, बोलते हैं, अगर कभी भी कुछ भी लेना है ना, तो अपना दम पर लो, है कि नहीं? हाँ। अपना दम पर लो, ताकि माँ बाप को भी गर्व महसूस हो कि देखो ना साला, मेरा बेटा स्कॉर्पियो लिया है, देखो ना मेरा बेटा थार गाड़ी लिया है, जाके दूसरा जगह हीरो बने, है कि नहीं? हैं? बोले कि देखो तेरा बेटा क्या किया, मेरा बेटा देखो थार गाड़ी लिया है, अभी घूमने जाते हैं हम लोग, बोले, है कि नहीं? हाँ। हीरो बनेगा, है कि नहीं? अगर बनना है तो ऐसे बनो, है कि नहीं? तो ऐसे माँ बाप को बेच दो, वैसा काम मत करो। माँ बाप तुम्हारा नाम से एकदम लेके पूरा हीरो बने, ऐसा काम करो, है कि नहीं? तो एन्ने रई, तो एन्ने एन्ने भी बेटा उठर मन्नर, है मला? और एरा इसन एकासे मनी। फिर आगे एरा गुचा। फिर से एरा, एरा इसन, बुजुर्गर बानर बाबू मेना एम्है बानन। और बुजुर्गर बानर कि बाबू मेना एम्है बानन, जिया नू अजगुड़ चाड़ रई अदिन घोखना। और बुजुर्गर बानर कुछ भी बानर, अदिन जोंख़र आजकल तर मा मेन्नर। एकासे मा मेन्नर अदिन मेना इसन। बुजुर्ग आलर बानर कि मा, बाबू, नम्है समाज संस्कृतिन बछवाना रई, तो डीजे करे अम्बा नला। बानर कि बानर, लेकिन जेतना जोंख़र नन्नी की मेन्नर, सारा करे डीजे करे एन्दरा नलोर, एन्दरा नन्नर आजकल तो जोंख़र इतना बौड़ा रअनर कि बाना मल्ला। सारा इसन अखड़ा नू इसन हन्नी गर नला हेलरनर बढ़िया से मला, तो अबड़र एन्दरा नन्नर, इसानुम सारा बगल नू इसन गाड़िन पूरा डीजे लगाए के इसानुम इसन अबड़न नलनर। समझ नू बरचा? इतरा बूढ़ा बूढ़ी अखड़ा नू बेचा हेलरनर, और इतरा बगल नू बटकी तरा छोड़वार सारा साउंड बुक ननर के ओन्दरर और असन नला हेलरनर। समझ नू बरचा? अन्ने अन्ने आलर गही उज्जका मा उज्जका एकदम बेकार रई। एन्ने बेसे रई आजकल। पद्दा पद्दा नू एन एरा गे ख़क्खरई कि बूढ़ा बूढ़ी बानर कि बाबू यहाँ पर आओ और अखड़ा में खेलो, नाचो, गाओ, और अबड़ा छोड़र के समय बड़े झरा के ओन्नर, और के खेल मांदर से नाचने में का मजा आएगा जी? चलो साउंड बुक करते हैं, लड़का लड़का मिला के, और 3-4 हजार नू साउंड ले ओन्नर और नलनर। तो मेन्नर बुजुर्ग आलर कत्थन। तो मा मेन्नर तो इदिनुम नमा गे अख़ना गे जरूरत रई और नमा गे मेन्ना गे जरूरत रई, है मला? सर, ओन्टे कत्था रई सर। खेल और अथी नगड़ा ती असना भी बहुत अथी लगी सर। हाँ, तो एरा ने इदी गे रासिन अख़ोर अबड़र गे बहुत मजा लगी, है कि मला? इसीलिए निमन बअदन। बहुत मजा लगी सर। हाँ, इसीलिए निमन बअदन कि जब भी अगर एड़पा भी कालोर मला, तो एड़पा कालोर तो नीम आ टीम नू अमके शामिल मना कला छोड़ार गे एन्दर पियर गे। आराम से पचगिर तरा काल के, आराम से ओक्के, आराम से बेच के और नलके और एंजॉय ननके। लेकिन छोड़ार गे टीम नू मला न क्या केरा, जो गलत करता है नहीं, वो गलत सहने वाला भी उतने ही बराबरी दोष है जो गलत कर रहा है, है कि नहीं? तो तुम सहो भी मत। और बड़ा बड़ा उन लोग है, दादा लोग, अगर उसको नहीं समझा सकता है तो छोड़ दो इधर, आराम से इधर अपना तरफ रहो, है कि नहीं? लेकिन वैसे करना तो बूढ़ा लोग को बात को सुनना है। आजा आजर की कत्थन मेन्ना रई। आगे रई सर। अक्कुन जिया नू घोखार की मल उइयोर, और अक्कुन जिया नू घोखार की मल उइनर, ख़ोख़ा नू पछतारा पछतारा चींख़ोय। और बअदस कि अक्कुन जिया नू घोखार की मा उइये, तो ख़ोख़ा नू पछतारा पछतारा एन्देर ननोय? चींख़ोय। लेकिन एन्देर मनो, जब चिड़िया चुग गई खेत में, तो पछताने से क्या फायदा? है कि नहीं? तो एन्ने नीम कभी भी अम्बा नना। चला आगे रई सन, बओय मानिम एन आलर मझी मलदव नंजकन। बओय कि फिर नीन बओय कि मानिम एन आलर की मझी एन्देर नंजकन? मलदव नंजकन। अदिन एरा एरा जिया कलपारी। अयंग बीके अदिन एरा एरा जिया कलपारी। एग्जांपल चिआ सर। हाँ, हैं? ओन्टे एग्जांपल चिआ एन्देर ई बाबदी। तो इसन बाचकर कि बओय मानिम एन आलर मझी मलदव नंजकन। मतलब एन्देर नना एम बोले तो बओय दिम मला। चल निंग्है गुसन रई एग्जांपल। तेंगा? रई पर एंगन मान तेंगा। हैं? रई। तो तेंगा? एंग्है दादास के नामे रई। हाँ। चल तेंगा नीन एग्जांपल। एंग्है दादास के नामे दशरथ उराँव रई। हाँ। तो आस ढेर बग्गे बचकस और एन्देर हूँ मल नंजका। हाँ। अक्कुन गुट्ठी। हाँ, तो आस अक्कुन पछतारदस, सही मला? हाँ। चले, ठीक रई, ओका। तो इदिम कत्था रई एरा, अगर अक्कुन मा ननोर होले बाद नू खूब पछतारोर और फिर पछतारका कोई फायदा मा मनो, है कि मला? एंगा केबो सर एंगा। हैं? एंगा केबो एड़पा कालम तो। हाँ, तो इसीलिए पढ़ना रई, हाँ, पढ़ना रई। अरे मेहनत नन्ना नी, मेहनत के आगे आज तक एन्दरा हूँ मल्ला जे कि आद पूरा मा मंजकी रई, है कि मला? अरे ने तो एन्दरा रहचा तंग्है खैन, जब अस्पताल आस ओन्टस पोल्लस वा मला, तो एन्देर दशरथ मांझी, तो ई सरा आ पक्खे अस्पताल रहचा और ई पक्खे ते पोल्लस वा टाइम पर, इसके इतना दिमाग खराब मंजा कि जे परता रहचा मला, परता नू इसन डायरेक्ट अमचा चिच्चा, समझ बरचा? हाँ। छेनी हथौड़ी कुड्डी करे खाली। हाँ, सर। परतन अरखा अरखा, होरमर बाली सरा पगला गया है, अपना बीबी मर गई है तो। हाँ, हाँ। लेकिन अस पागल गया एरा, इतना गोसार गया कि एरा मतलब आ परतन किल्लर की काला गे 20 किलोमीटर मना लिया, अरा परतन खंडर की कम चिच्चस मला 3 किलोमीटर नू अंड़सा काला लिया। समझ बरचा? हाँ, सर। तो जितना भी आलर इन्ने जता पागल बाचकर ना मला, अबड़ा होरमर इतिहास रचकर। है कि मला? इतिहास रचकर, तो अन्ने अन्ने नलख नन्ना ले होना रई, हाँ? आगे रई इसन, उल्ला माखा झरा अरखी ओन्नर, अरा अक्कुन ता जोंख़र उल्ला माखा झरा अरखी ओन्नर। रोड तरा उरुखनर अरा रोड मास्टरी नन्नर। अरे एरा उल्ला माखा झरा अरखी ओन्नर, रोड तरा उरुखर की मास्टरी नन्नर, कहने का मतलब रई, गाड़ी गुट्ठिन इजार के अंदाजी पैसा नेनर, अबड़र की नहीं पैसा देगा तो तुमको जाने नहीं देंगे, तेरा गाड़ी जला देंगे, लांदर फांदर बअनर, है कि मला? तो अबड़र भी ड्राइवर रहता ना, अरे दे दो यार, दारू पिया वाला आदमी है, दे दो 20-30 रुपया, का जाता है, चाहे कि उरुखनर की ना, है कि मला? आगे एरा, टरक बांस अरा आलर ती ढिबा उज्जनर, और टरक बांस अरा आलर ती ढिबा गुट्ठी नेनर, है मला, पैसा दो, नहीं तो जाने नहीं देंगे, एन्ने बअर की। अब भाई, अंदाजी किच्छा किच्छा ता आलर गाड़ी नू अरकर अतरा ना, तो अबड़र चिए मचो, अरे कौन पागल आदमी, दे दो सर 20-30 रुपया, एन्ने बअर की चिचिनर। आगे एरा, अदिन ओन्द गुसन ओक्कर की बराबरी खटनर। तो मान चले तीन चार जना मिल के हने जमा नलियर, फिर अदिन ओन्द गुसन ओक्कर की एन्देर ननर, बराबरी खटनर। फिर से ना, खटना नू जुक्की मनी होले पसा पसी मन्नर, अदिन एरा एरा जिया कलपारी। तो खटना नू जुक्की मनी होले फिर एन्देर ननर? खटना नू जुक्की मनी। अरे ते दर पियर रअनर तो बराबरी हट्टा ओंगोर अबड़र, अबड़र के उतना होश ठिकाना रई, है कि मला? अरे एक अट्टी भी लग्गी कि अरे तुम ज्यादा ले रहे और हम कम ले रहे, बस सारा एक बार फटाफट चिन्ह तो आज के थोड़ी लग्गी, कॉन्टेस्ट होशियार थोड़ी रहता, करे वो मार दिए, चलो वो बुड़बक है, हम नहीं मारेंगे थोड़े, वो मार दिए तो हम कम है का, हम भी देंगे। और दुई जना कपड़े फुटा फुटी, बाई फुटा फुटी, मनी काली। और गड़बड़ सर, ओन्टे पिक्चर नू, मूवी नू रई सर। हाँ। ढेर बाके पैसा अथी खटनर और बअनर के ढोल। एक तेरा, हाँ। एक मेरा। हाँ। फिर, हाँ। दो तेरा, फिर दो मेरा। हाँ, हाँ। लास्ट तीन गो ना, तीन गो लेवा अच्छे। हाँ, तो एन्ने ननर की गड़बड़ मनी काली, है कि मला? तो एन्ने नू फिर नेका फायदा मने, अबड़र के फायदा मने, ईद भी कोई लाभ खवारी, लाभ खवारी इबड़त कुछ। हाँ। इसीलिए एरा नमा गे कोहाँ बुजुर्ग आलर की कत्थन मेन्ना चाहिए, है कि मला? और नम्है संस्कृति, नम्है समाजन बछवाना चाहिए। अकर किरकर? चले, ईद इसन मुंजे केरा होरमा गे समझ नू बरचा? नेका गे मतलब डाउट गुट्ठी रई का? मला सर। तो मेन्ना रई। अब गुच्चा इसन हेबरना मेन्ता, नम्है मेन्ता एकासे एकासे मेनी अदिन एरा इसन। बेड़ा हूँ मन्ने मला रई, नम्है मेन्ता एकासे एकासे मेनी अदिन एरा। ई नेलन्ता जोंख़र एरा एरा, ई नेलन्ता जोंख़रिन एरा एरा, एन्देर गे जिया कलपारी। तेंगा? तो ई नेलन्ता इदिया पाँच पॉइंट टूड़ोर। ई नेलन्ता जोंख़र झरा अरखी ओन्नर से ले एरा की जिया कलपरी। दूसरा नंबर। अरा पैरी बीरी और उसके बाद की नाश्ता अबड़र लुरकुड़िया मल कानर और मल टूड़नर बचनर। जिया कलपारी, है कि मला? और एन्दरा मनी? बुजुर्गर गे मती हाँ, बुजुर्ग आलर गही कत्थन मल मेन्नर, है कि मला? तो चौथा नंबर। और न मनो, अबड़र खटना नू जोक्की मनी तो होले पसा पसी मन्नर। हाँ, फिर अबड़र झरा हड़िया ओनर की रंगदारी नन्नर और ढिबा होअर की खटना नू जोक्की मनी तनी नन्नर। तो एन्ने नन्ते पाँच गो पॉइंट टूड़ो चोर, है मा? फिर आगे एरा, आर तंग्है मन ती एन्देर एन्देर नन्नर, और आर तंग्है मन ती एन्देर एन्देर नन्नर, जे मन से नन्नर। हाँ, जैसे कि आलर तंग्है मन नू तो एड़पा उरखनर और तंग्है मन ती एड़पा किरनर। हाँ, तो अबड़र तंग्है मन ती ना, तंग्है मन ती एड़पा ती उरखनर और तंग्है मन ती एड़पा कोरनर, है कि मला? आगे एरा, अयंग बंग बरजानर होले जोंख़र एन्देर नन्नर, और अयंग बंग बरजानर होले जोंख़र अयंग बंगारिनुम लवनर पसनर, है कि मला? हाँ, सर। लवनर पसनर के मला? एक मेना हेलरकदर की मला? चल, मेना बढ़िया से। अतरा हेलरकदर से। चल, आगे एरा इसन। एका कत्थन जिया नू सेब्बम उइनर, और एका कत्थन जिया नू सेब्बम उइनर। अयंग बर बानर की एन्ने मल नना बाबू, अन्ने मल नना बाबू। होले अदिन जिया नू सेब्बम माने मतलब अलगेम, आसानी से। मतलब जो एन्देर मल नना बदना, अदिनुम जिया नू उइनर, और बार बार आ कत्थन ओथरा ओथरा आयो गारिन लवनर पसनर, लड़ाई झगड़ा नन्नर अबड़र गने। आगे एरा इसन, नलख गा मल नन्नर, अरा एन्देर मल, अरे इस नलख गा मल नन्नर, अरा एन्देर मल नन्नर। तो आ नलख दग मलम नन्नर, लेकिन एन्देर और मल नन्नर, एन्देर और मल नन्नर, अबड़ा टूड़नर बचनर हूँ मला, अरा आयो बाबर गही कत्थन हूँ मल मेन्नर, अरा लुरकुड़िया हूँ मल कानर, है कि मला? अदिन, अगेन इसन, बुजुर्गर गही कत्थन मल मेनोर होले तले ख़ोख़ा नू एन्देर ननोर, ननोर। तेंगा बुजुर्गर गही कत्थन मल मेनोर होले ख़ोख़ा नू एन्देर ननोर। होले अबड़र एन्देर हूँ पोल्लोर नन्ना जिनगी नू, है कि मला? खाली झरा हड़िया ओनर के एन्नेम अबड़र गही जिनगी टाइम पास मनो कालो। उल्ला माख़ा एन्देर मलदव नलखन नन्नर। अरा उल्ला माख़ा एन्देर मलदव नलखन नन्नर। खाली झरा हड़िया ओन्नर और अतरा इतरा हिले डोलो मंजका कुद्दनर। ठीक मला? तो नीम कोहाँ परदर की झरा हड़िया ओनोर? मला सर। चले, और इसन नम्है ईद मुंजरी काली। ईद बहुत इंटरेस्टिंग और मोटिवेशन रहचा, रहचा कि मल रहचा? अब इबड़ा कत्था नम निमन तिंकन, इबड़ा कत्था नमा गे होरमर गे अख़ना चाहिए, अख़ना चाहिए कि मल अख़ना चाहिए? अख़ना चाहिए सर। एन असन अक्कुन वीडियो कमालदन। कम से कम नीम इसन रअदर कम से कम 20 गो। अरा एन वीडियो कमओन अबड़र एरोर और 100 गो। तो 100 गो अबड़र तो कम से कम अंगियोर मला ई कत्थन। हाँ सर। अबड़र गे थोड़ी पता रहचा कि दारू हाड़ी पीते हैं, ये हम एक, निकी मानला, हम एक गिलास पीते हैं, एक गिलास में थोड़ी कुछ होगा। अरे हो रहा है धीरे धीरे तुम्हारा बॉडी में, वो पता नहीं चल रहा है, इसीलिए ना। तुम ठीक है, तुम पेट्रोल मोटरसाइकिल में डाल दिया है कि नहीं? अब एक गिलास तुम पेट्रोल में और पानी डाल देगा तो का वो मोटरसाइकिल को कुछ नहीं होगा? होगा। होगा कि नहीं? होगा। हाँ, तो तुम कैसे बोल रहा है तेरा शरीर में पानी डालना चाहिए, उसमें तुम जल रहा है, दारू डाल रहा है और बोलता है कुछ नहीं होगा? होगा कि नहीं? होगा। होगा, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे होगा, है कि नहीं? तो उसको जानना है। अब वो बोलता है कि अरे हम तो दारू हाड़ी कुछ नहीं पीते हैं, हम तो खाली खैनी खाते हैं। खैनी खाने से थोड़ी कुछ होगा। अरे खैनी खा रहा है उससे भी होगा, होगा कि नहीं होगा? होगा। और एक ही बार में थोड़ी होगा, एक ही बार में तो कुछ थोड़ी कुछ हो जाता है, है कि नहीं? एक ही बार में होता तो हम लोग ये किताब को पढ़ दिए, एक ही बार में खत्म नहीं हो जाता ये। लेकिन हम लोग भी इसको धीरे धीरे सीखते हैं कि नहीं? हाँ सर। उसी तरह किताब को भी जब हम लोग पढ़ते हैं तो धीरे धीरे सीखते हैं, उसी तरह हम लोग तम्बाकू भी खाते हैं, खैनी भी खाते हैं, तो वो हम लोग का धीरे धीरे असर करता है। इसीलिए बोलते हैं लाइफ में एकदम अच्छा जियो, अच्छा रहो, मस्त रहो। किसी को भी समझाने का उतना प्रयास नहीं करो। एक दो बार बोलो, समझ गया तो ठीक, नहीं समझा तो छोड़ दो। एकदम तुम्हारा थोड़ी ना कुछ जाएगा। तो अपना दिमाग खराब काहे के लिए करेगा? बाद में नहीं बोल सकता कि तुम नहीं बताया। हाँ, बाद में नहीं बोल सकता है कि तुम नहीं बताया। ए राजू, समझ गया कि नहीं? समझ गया? हाँ, चलो ठीक है, बहुत मस्त आज का इंटरेस्टिंग था और टाइम भी खत्म हो गया। अब हम जा रहे हैं घंटी मारने ना। 9:46 सर। चलो ठीक है, इसका क्वेश्चन आंसर बनाएगा और इसको दो बार लिखेगा, हाँ? ये देखिए, कै बार? दो बार।